बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। कोन कोन ला भेजहू जेल? महू हरव अमित बघेल। कोन कोन ला भेजहू जेल? महू हरव अमित बघेल। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूटे के बाद जो है जम के बवाल मचे हे। दीदी, तुमन इहाँ आए हो, थाना आए हो, कटोरा तालाब नाम करे बर, त लागत हे तुमन इहाँ आवेदन दुहू अउ तुमन मन के आवेदन से जो है मन ह नाम ला बदल दी। हमन अभी शांतिपूर्ण अपन आप मन से हाथ जोड़त हन कि हमर पुरखा के चिन्हारी ला फिर से वापस लगा दो कटोरा तरिया, अउ अगर नहीं करहू तो फिर आने वाला समय में उग्र आंदोलन के साथ में बहिनी मन, आज तो अतकी झन बहिनी आए हन, आने वाला समय में पूरे छत्तीसगढ़ प्रदेश के बहिनी मन आही। जो हमन के कटोरा तालाब हेवय, ओला झूलेलाल सरोवर कर दिए, ओला बदल देवव। तो हमन ये भी बोलत हन, अगर आप मन नहीं सुनिहा, हमन तो पहली नगर निगम उगम जहाँ पे गे रहेन, नगर पालिका सबो तरफ गे रहेन तो नहीं सुनिस। आज हमन लास्ट यहाँ पे गोहरावत हन, अगर नहीं सुनही, अगर नहीं करही, तो हम तो जाबो वहाँ पे और बाकायदा ओला उखाड़े के बूता करबो। और अगर एमा कोकरो भावना आहत होही, तो हमन ओकर जिम्मेदार नहीं हन, एकर जिम्मेदार शासन प्रशासन रही। कब तक तुमन समय देथव प्रशासन ला, प्रबंधन ला कि भैया तुमन अतना तारीख तक जो है, अतना तारीख तक कटोरा तालाब का नाम कर दव, नहीं तो हमन बड़े आंदोलन करहूँ? कौन तारीख है तुम्हर मन के? महतारी के मूर्ति टूटिस हे, 3 दिन ले पड़े रहिस, ओ दिन कोई भी संगठन के वहाँ नहीं आइस, कोई अपन मतलब वो नहीं रखिस अपन अपन पक्ष की। हमन पहले तो छत्तीसगढ़ में हो तो छत्तीसगढ़ महतारी के लिए करना चाहिए। झूलेलाल जी हवय, ओ हा हमर छत्तीसगढ़ के निर्माण बर का जिम्मेदारी निभाए हवय, एला बता देवय, तो हमन बाकायदा ओकर अउ बड़े से मूर्ति लगाबो। संविधान सबो डहर रहे बर कहत हे, बिल्कुल छत्तीसगढ़ ला छोड़व अउ उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, अब्बड़ अकन राज्य हे, जाओ वहाँ स्थापित होवव। संविधान तुमन ला दिए, हमर छत्तीसगढ़ ला छोड़ देवव, बख्श देवव, हमन अब बर्दाश्त नहीं कर सकन। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूटे के बाद जो है जम के बवाल मचे हे। जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो महिला मन हे, ये मन हा ये तेन खड़े हे, एकर मन ले बातचीत करबोन। अउ आक्रोश हर छत्तीसगढ़िया के में हे, काबर कि जे हिसाब से वीडियो वायरल होवत हे लगातार सोशल मीडिया में, फेसबुक होवय, यूट्यूब होवय, डिजिटल मीडिया में लगातार वीडियो वायरल होवत हे, जेमे छत्तीसगढ़िया मन ला गारी दे जाथे, बखाने जाथे। ओला लेके छत्तीसगढ़ के लोगन मन हा, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लोगन मन, जोहार पार्टी के लोगन मन जो है आक्रोशित हे, ओकर मन से बातचीत करबोन। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। दीदी, का नाम तोर? मोर नाम है लक्ष्मी नाग और मैं शहर जिला अध्यक्ष जोहार छत्तीसगढ़ पार्टी के। दीदी, ये जो मामला चलत हे, बहुत लंबा टाइम हो गया, वो लगातार वीडियो भी वायरल होवत हे। आज तुमन कैसे पहुंचे हो ये सिविल लाइन थाना? आज हमन हा सिविल लाइन थाना एकर सेती आयन भैया कि हमर जो पुरखा के चिन्हारी है, कटोरा तरिया लिखा रहिस, कटोरा तालाब, जेला 2 साल पहली बदल दे हे, 2 साल पहली, 2-3 साल पहली ओला बदल के रख दे हे झूलेलाल सरोवर। तो हमर चिन्हारी ल काबर मेटा जाथे? हमर चिन्हारी मेटाही त अवइया पीढ़ी ल काला बताबो? अउ ओकर सेती हमन मांग करे बर निकले हन। अउ उही जगह के नहीं, जतिक हमर तरिया नंदिया के नाम बदले हे, हमर पुरखा मन के चौक चौराहा में जो भी ओमन ह ओकर साथ में अन्याय करे हे, वो सारा चीज ला मांग ला लेके हमन ह अपन महिला टीम के साथ में शिकायत दर्ज कराए हन और सरकार से गुहार भी लगाए हन कि हमन अभी शांतिपूर्ण अपन आप मन से हाथ जोड़त हन कि हमर पुरखा के चिन्हारी ला फिर से वापस लगा दो कटोरा तरिया, और अगर नहीं करहू तो फिर आने वाला समय में उग्र आंदोलन के साथ में बहिनी मन, आज तो अतकी झन बहिनी आए हन, आने वाला समय में पूरे छत्तीसगढ़ प्रदेश के बहिनी मन आही। अब जाग गए छत्तीसगढ़िया मन। कब तक के प्लान है? कब तक तुमन समय देथव प्रशासन ला, प्रबंधन ला कि भैया तुमन अतना तारीख तक जो है, अतना तारीख तक कटोरा तालाब का नाम कर दव, नहीं तो हमन बड़े आंदोलन करहूँ? कौन तारीख है तुम्हर मन के? 1 महीना के अंदर में। अब देखत हन शासन प्रशासन करत हे कि नहीं करत हे, ओला अब शांतिपूर्ण हमन गुहार लगाए हन, और 1 महीना के अंदर में नहीं होही तो फिर हमन ला बड़े कदम उठाए लगही। ऐसे, दीदी, तुमन इहाँ आए हो, थाना आए हो, कटोरा तालाब नाम करे बर, त लागत हे तुमन इहाँ आवेदन दुहू अउ तुमन मन के आवेदन से जो है मन ह नाम ला बदल दिही कि क्या? देखो, एक उम्मीद से ही हमन आए हन भाई। हाँ। अगर नहीं सुनही तो बाकायदा हमन यहाँ पे अल्टीमेटम दे के बैठे हमन ना। अभी तो हमन आवेदन निवेदन करे बर आए हन, अभी तो हमन सीधा सीधा शांति से बोले हन कि देखो सर, आप मन जो हमन के कटोरा तालाब हेवय, ओला झूलेलाल सरोवर कर दिए, ओला बदल देवव। तो हमन ये भी बोलत हन, अगर आप मन नहीं सुनिहा, हमन तो पहली नगर निगम उगम जहाँ पे गे रहेन, नगर पालिका सबो तरफ गे रहेन तो नहीं सुनिस। आज हमन लास्ट यहाँ पे गोहरावत हन, अगर नहीं सुनही, अगर नहीं करही, तो हम तो जाबो वहाँ पे और बाकायदा ओला उखाड़े के बूता करबो। और अगर एमा कोकरो भावना आहत होही, तो हमन ओकर जिम्मेदार नइ हन, एकर जिम्मेदार शासन प्रशासन रही, काबर के लगातार बाहरी व्यक्ति मन हमन के भावना से खेलत हेवय, हमन आहत होवत हवन, है ना, हमन सुनत बस हन, देखत बस हन। तो अगर हमन ओला उखाड़े के बूता करबो, तो कोकरो भावना ला आहत होही, तो ओकर जिम्मेदार ओमन खुद रही। तो दीदी, लेकिन वो तो झूलेलाल जो नाम रखे हे, वो भी तो, झूलेलाल भी तो एक जो विशेष समुदाय हे, एक समाज हे, ओकर तो भगवान हे ना वहाँ, ओकर भी तो संत हे वहाँ। तो एक काम करत हन, वो तो का बोलथे, ओकर संत हे, तो एक काम करत हन, हमर जेतना पुरखा हवय, ओमन के सब झन के नाम ला मिटा देवत हन, अउ बाहरी जेतना जने हवय, जेकर बिहार के कोकरो संत होही, है ना, अउ कोकरो मध्य प्रदेश के होही, कोकरो बंगाल के होही, सबो झन के संत ला यहाँ पे लाके खड़ा कर देथन। हमर तो एके प्रश्न हे, ए झूलेलाल जो हवय, झूलेलाल जी हवय, ओ हा हमर छत्तीसगढ़ के निर्माण बर का जिम्मेदारी निभाए हवय, एला बता देवय, तो हमन बकायदा ओकर अउ बड़े से मूर्ति लगाबो, है ना। अब जब कुछ प्रकार के हमर यहाँ पे ओकर कोई योगदान ही नहीं है, तो हमन काबर ओला अपन देवता मानबो, अपन काबर, का बोलथे, पुरखा मानबो, काबर स्थान देबो? अगर तुमला अतना ही ओकर से आस्था है, तो अपन घर के कुरिया म रखव, अउ हमू ला बुलावा, हमन पूजा करे बर आए बर तैयार हवन। लेकिन अगर तुमन चौक चौराहा म रखिहा, तो हमर जो आही, हमर जो लइका मन आही, तो ओला सीधा ओला अपन देवी देवता मानना चालू करही, तो काकर अस्तित्व खराब होही? उमन के होही, हमन के होही। काबर के उमन तो भाई दूसर राज्य से आए हे ना। अब उमन के अगर मैं बोला जाऊँ, तो उमन के ना देश हे, ना प्रदेश हे। भाई, कोकरो भावना ला आहत होही, तो तुमन जाना, मैं नहीं जाना, लेकिन ये बात सही है, ना तुहर देश हे, ना प्रदेश हे भाई। उमा तुमन यहाँ पे आप मन का बोलथे ओला? ओकर हिसाब से तुमन आए हवा, शरणार्थी आ रहो, शरणार्थी कस रहो, हमर ऊपर नाचे के जरूरत नहीं है, है ना? अउ हमन अगर तुमन कहीं पर भी, अब से अगर कहीं पर भी तुमन अपन पुरखा ला यहाँ पे स्थापित करे के कोशिश करिहा, तो हमन आक्रामकता के साथ म पहिली हमन आवेदन निवेदन करबो, अगर नहीं मानही तो हमन उखाड़े के बूता करबो। लेकिन दीदी, तुमन जैसे बात कहत हव कि परदेसिया हरे या दूसर देश से आए शरणार्थी हे, लेकिन हमर देश के संविधान तो कहिथे ना कि ये देश के कोई भी आदमी हे, देश के कोई भी कोना में रह सकत हे, कोई भी राज्य में रह सकत हे, कोई भी शहर में रह सकत हे, हमर देश के संविधान बोलथे तो। अच्छा, संविधान ह बोलथे, तो संविधान के पाठ हमी ला पढ़ाहा। जब वो ह अपन सिंध प्रांत से जब यहाँ आइस हवय, तो पहली कहाँ गे रिहिस हवय? तो साउथ इंडिया तरफ के गे रिहिस हवय, ओकर बाद उत्तर तरफ गे रिहिस हवय। वहाँ के मन, सियान मन तो बोल दिस, "हमन नहीं लेवन।" आप मन पढ़व ना भाई, ओमन तो बोल दिस, "हमन नहीं लेवन।" तो हमर यहाँ पे बैठारिस हवय, है ना? तो संविधान हमरे भी लिए हवय, अउ कोनो राज्य बर नहीं। अरे जाओ रे दादा, तोर से अनुरोध हवय, संविधान सबो डहर रहे बर कहत हे, बिल्कुल छत्तीसगढ़ ला छोड़व अउ उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, अब्बड़ अकन राज्य हे, जाओ वहाँ स्थापित होवव। संविधान तुमन ला दिए, हमर छत्तीसगढ़ ला छोड़ देवव, बख्श देवव, हमन अब बर्दाश्त नहीं कर सकन। ऐसे, दीदी, ये बताओ, कब से मांग करत हो तुमन? कत्ता दिन होगे तुमन ला मांग करत कि कटोरा तालाब जो नाम झूलेलाल हे, ओला कटोरा तालाब करे जाए कहिके? 2 साल होगे। 2 साल ले मांग करत हो तुमन? हाँ, आवेदन निवेदन पहिली के हो चुके हे। हाँ। कहीं कोई सुनवाई नहीं होइस हे। अब देखत हन कि उग्र आंदोलन करबो, काबर कि भाई जेमन बाहर से आए हे, तेमन आज हमर भैया के खिलाफ एफआईआर दर्ज करे हे। त जब ते बाहर ले आए हे, तोर सुनवाई हो सकथे? त हमर भैया के खिलाफ, मतलब अमित बघेल के खिलाफ तो सुनवाई हो सकथे। हाँ, ओला एफआईआर दर्ज करत हे, ओला गिरफ्तार करे बर ढूंढत हे। त का हमन ह ये झूलेलाल सरोवर ला बदले बर प्रयास नहीं कर सकन? हमर पहिली से आवेदन दे चुके हन, है ना? अउ ओकर बर कोई ये नहीं होए, एक्शन नहीं ले। अगर अब नहीं लिही, तब फिर हमन ह उग्र आंदोलन करबो। ऐसे, ये तुमन यहाँ सकलाए हो तो एक अउ सवाल पूछ लूँ तुमन मन से, ये विनोद पांडा के अभी तक गिरफ्तारी होए कि नहीं होए? कुछ पता चलिस? नहीं होए, नहीं होए। हाँ? नहीं होए। अरे, वही वाला बात हे भाई ना, हमन छोटा कन बात बोलबो त इमन के हाथ हो जाथे। हाँ। अउ इमन इतना बड़े बड़े बात बोले हे भाई, इतना गंदा गंदा बात बोले हे, तो हमन तो पथरायन, हमन के भावना तो आहत होवय नहीं, हमन तो अइसने भोकवायन, है ना? तो अब नहीं, अरे दादा, अब बकायदा तुमन ला ईंट के जवाब पत्थर से मिलही। अउ ये तुमन ला मिलना चालू हो चुके हवय, अपन औकात में रहना चालू कर देवव, नहीं तो आने वाले समय में मैं बोलता हूँ ना, एके शब्द बोलता हूँ, लात मार के भगाए के कोशिश करबो। ठीक है, ठीक है। हाँ दीदी, बता ना। जोहार छत्तीसगढ़। जिस दिन, हाँ, महतारी के मूर्ति टूटिस हे, 3 दिन ले पड़े रहिस, ओ दिन कोई भी संगठन के वहाँ नहीं आइस। कोई अपन, मतलब, वो नहीं रखिस अपन अपन पक्ष कि हमन पहले तो छत्तीसगढ़ में हो तो छत्तीसगढ़ महतारी के लिए करना चाहिए। भारत एक महतारी है, लेकिन भारत के लिए हमन करथन, वैसने हमर छत्तीसगढ़ महतारी लिए यहाँ जितना भी यहाँ छत्तीसगढ़ महतारी शरण दे हे। जे आदमी यहाँ बूता करथे, जेकर कर्म भूमि हे, जेकर भुइयां हे, जे यहाँ काम करत हे, सब बर वो छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़ महतारी हरे। पहली बात। और ए मन ह सोचे समझे नहीं और कहिथे अमित भैया ला कि ऐसे बोले हे वैसे। पहली छत्तीसगढ़ में हो, छत्तीसगढ़ के बारे में जानो, इहाँ के बोली भाखा ल सीखो, तब तुमन एफआईआर करवाहू। और तुमन अतना गाली बकत हव, एकर बर एफआईआर कब होही? पहली एकर एफआईआर होना चाहिए, तब हमर अमित भैया ला एफआईआर। हमू मन छत्तीसगढ़िया हरन, अउ हमू मन अमित बघेल हन, के झन ला एफआईआर करके अंदर करी? पूरा छत्तीसगढ़ के ऐसे कोई जेल नहीं है, छत्तीसगढ़ के जनता ला ओहा एफआईआर करके अंदर करवा दे। जम्मो छत्तीसगढ़िया एफआईआर देबो, अउ हमू मन जेल जाबो, हमू मन सबो झन। जोहार छत्तीसगढ़। जेन दिन महतारी के कटे मुड़ी ला हम धरे रहेन, बैठे रहेन गोदी में, अउ सबो भाई बहिनी मन सकलाए रहेन, त ओ दिन महतारी के पीरा सबके अंतस में रहिसे, रोवत रहेन, आंसू ह रुकत नहीं रहिसे। त उही बेरा में कोन बेटा ह मन में नहीं कुछ भी रही, तो भैया ह गुस्सा में नहीं बोले हे। महतारी के आत्मा जब ऐसे देखे न, त कल्पना में अंदर से वो भाव निकलिसे। काकरो देवी देवता ला, कनो समाज ला ठेस पहुंचाए काम नहीं करे हे हमर केंद्रीय अध्यक्ष माननीय श्री अमित बघेल भैया हा, लेकिन ए मन हा तीड़ के ताड़ बना दिन हे। अउ ऊपर से हमर छत्तीसगढ़िया ल मंदवा कथे वो विनोद पांडा हा। अरे ते खुद मंदवा हस, मंद पी के जब ते अनाप शनाप बोले, अब जब तोला छत्तीसगढ़िया मन के डर हमा गे, जे छत्तीसगढ़ में हावस, तोला हमर छत्तीसगढ़िया भाई 3000 पैसा दिस त तोर जीव बाँचिस। अब ओला ते मंदवा कहत हस। हमर छत्तीसगढ़ी बहिनी मन ला गरीब हे, बर्तन मांज के जीविका चलाथे। हाँ, गरीब जरूर हन, लेकिन स्वाभिमानी हन, काकरो ल छीनन नहीं, ना लूटन नहीं, ना काकरो घर ल बर्बाद में। त इही महतारी के तुमन ह ऐसे अन्याय करहू, इहाँ के पुरखा मन के अउ इहाँ के बेटी बेटा मन के, जेन बेटी बेटा मन अपन हिस्सा के ला एक कौरा ल बचा के तुमन ला खवाइस दिस, अउ आज इहाँ रखाइस, तेकर तुमन ऐसे गलत फायदा उठात हो। अउ मंदवा तुमन हरो, जो मनोज नाम के एक झन गाली बकिस हमर पुरखा देवता ला, हमर संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जी के, जे ह हमर मनखे मनखे एक बरोबर के संदेश देथे, तेला मंद पी के ते बखाने। अउ हमर छत्तीसगढ़िया ल मंदवा कथो, अरे मंदवा नहीं है, अउ अगर पीथे भी तो बेचारा मन ह सही सलामत रथे। अउ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ह बहुत सिधवा है। तुमन उसका एक काम करे हो, छीन तो लेव, रोजी रोटी ले लेव, दुकान ले लेव, सब्जी मंडी ले लेव। कौन सा छत्तीसगढ़ के बड़े गरीब छत्तीसगढ़िया भाई के कोई दुकान है, कपड़ा दुकान, किराना दुकान है, कोई बड़े से होलसेल दुकान है या बड़े बड़े बिल्डिंग है? आथो तुमन बाहर से अउ छत्तीसगढ़िया मन ला कमवाथो, लेकिन एक दिन जरूर आही, मोर छत्तीसगढ़िया भाई बहन राजा बनही अउ तुमन ला नौकर बना के रखही। ये दिन ला लिख के रखू। अउ भी दीदी है। दीदी, ये बता, अब तुमन का करने वाला हो? कटोरा तालाब के नाम ला यदि नहीं बदलही, झूलेलाल सरोवर जो नाम है, ओला बदल के कटोरा तालाब नहीं करही, तो तुमन फाइनली अब का करहू अब? जोहार छत्तीसगढ़। हमन आए हन पुलिस प्रशासन से आवेदन दे बर कि ओला झूलेलाल सरोवर हे, तेला कटोरा तालाब में वापस ला दव, काबर कि हमर वो पुरखा के देन हरय। अगर एमन हा कार्रवाई नहीं करही, तो फिर हमन पूरा जोहार छत्तीसगढ़ पार्टी के महिला टीम पूरा पहुँच के बकायदा ओमेर पोस्टर लगे हे, तेला उखाड़ के फेंकबो। बस वही काम करबो अब। ठीक है। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। कोन कोन ला भेजहू जेल? महू हरव अमित बघेल। कोन कोन ला भेजहू जेल? महू हरव अमित बघेल। कोन कोन ला भेजहू जेल? महू हरव अमित बघेल। ये संदेश सबो झन बर हे। जेन ल भी अमित बघेल खोजत हो, मोर घरे अमित बघेल, एकर घरे अमित बघेल, एकर घरे अमित बघेल, मोर घरे अमित बघेल, अउ मोर अमित बघेल। जेन ल भी ले जाना है जेल, मोला लेगहू, मैं हरों अमित बघेल। ठीक है, त लोगन मन में जो है साफ तौर पे जो है आक्रोश ह देखे ल मिलत हे। जब से छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूटे हे, तब से छत्तीसगढ़ में माहौल जो है लगातार बदलत हे, लगातार अलग-अलग जो है कमेंट्स होवत हे, अलग-अलग सोशल मीडिया में वीडियो डलत हे। छत्तीसगढ़ महतारी के अपमान भी करे जात हे, छत्तीसगढ़ के संत मन के अपमान करे जात हे। ओकर अलावा अउ कई समाज के संत मन ला जो है टिप्पणी करे गे हे, ओला लेके जो है प्रदेश में बवाल मचे हुए हे। अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के महिला मन के मांग हे कि छत्तीसगढ़ के राजधानी में जो कटोरा तालाब के नाम जो बदल दे गे, झूलेलाल सरोवर कर दे गे, ओकर नाम ला फिर से बदला जाए, ओकर नाम कटोरा तालाब करे जाए। ये पूरा महिला मन के मांग हे।